जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमन ह जाथन मेला, एदे जात हवन, रास्ता म हवन। एखर बाद हमन ह पहुंच जाबो, त फिर गाड़ी पार्किंग मेर जाबो, ओखर बाद तहाँ ले फिर मेला के अंदर जाबो। ऐसे भी आ चुके हैं, वैसे पार्किंग साइड हवन अभी। ओखर बाद फिर मेला स्टार्ट हो जाही और हर चीज सामान आए रहिस हवय, झूला उला भी। और अपन पार्किंग साइड गए रहेन, त एक झन कहिथे, "झूला भी नहीं चलत हे, बड़े झूला का झूला।" तो हमन सब डरा गे रहेन, लेकिन बाद में देखे तो चलिस हे, तब तक हमन झूल चुके रहेन। एती अचार वगैरह रहिस हवय, हमन दूसरा झूला झूल चुके रहेन। एती सब चीज, इयररिंग्स वगैरह, हर चीज एक से एक सामान रहिस, अच्छा अच्छा रहिस हवय ना। और जेमन नवा सब्सक्राइबर हो, तेमन सब्सक्राइब करहू, शेयर करहू और बहुत जल्दी बिल्कुल आने वाला है एखर अउ पार्ट हवर ना, नया पार्ट। और ये सब एदे झूला उला हे, हमन ह झूला मन ल झूले हन, दे नाव वाले झूला, ओखर बगल में और इसे गोला वाला, तेन में बहुत मजा आ गिस हवय। और ज्यादातर झूला तो मन झूला ही झूले मेला ज्यादा जाथन, है ना। अरे बच्चा वाला झूला, घोड़ा वोड़ा वाला हर चीज, हेलीकॉप्टर वॉप्टर सब झूला आए रहिस हे। अभी आज झूला के हरे और गुब्बारा वाला गेम भी आ रहिस हे। अब बहुत जल्द मिलबो दूसरे नेक्स्ट वीडियो में, एखर अउ आगे पार्ट है, तो सब्सक्राइब करके।